बोल सियावर रामचंद्र की जय। पानी तो पानी है भाई, गंगा जल कुछ और है। पानी तो पानी है, गंगा जल कुछ और है। और गांव में तो हजारों गांव देखे माताओं, मगर ये डूमा टोला कुछ और है, डूमा टोला कुछ और है। हमर गांव में शायरी कथे वो। हाँ, शायरी अइसने बोलथन तहन बिक्कट ताली बजाथे। तुम्हर गांव नहीं बोले? हाँ, गांव तो गांव है, मगर डूमा टोला कुछ और है। क्यों? मैं पाम्पलेट देख के समझ गया हूँ भाई, आज तक इतना मंच में गया हूँ, इतना बड़े बड़े मंच में गया हूँ, लेकिन कहीं ऐसे जो उद्देश्य लेके ये जो रामायण करात हे, अइसन उद्देश्य वाले पाम्पलेट कभी नहीं देखे रहूं मैं। एक बार आयोजक परिवार के लिए जोरदार ताली बजा दीजिए। नशा मुक्ति सेवा समिति, वाह, क्या उद्देश्य है भाई, वाकई सार्थक होगा आपका उद्देश्य। हाँ, तो देखो, गांव तो गांव हजारों है, डूमा टोला कुछ और है। ठीक उसी प्रकार देशों में विदेशों बहुत है, मगर भारत देश कुछ और है। क्यों? काबर कि हमर देश ला माता कहे के पुकारथे। बच्चा मन स्कूल में बोलथे ना, भारत माता की, भारत माता की। ऑस्ट्रेलिया माता की जय कथे? नहीं कहा नहीं। बोल पाकिस्तान माता की। तुम्हर डाहन कहाथे वो अलग मैटर है, हमर गांव नहीं कहा भाई, है ना? काबर कि इहाँ रामायण पढ़े जाथे मोर भाई, उहाँ नहीं पढ़े जाए। इहाँ रामायण पढ़े जाथे, इहाँ गीता के पठन किए जाथे, तभे तो ये देश ला, ये गांव ला तीरथ के समान कहे गे, इहाँ के मिट्टी ला चंदन के समान कहे गे। काबर? एकरे वजह से, काबर कि हमन धर्म अनुरागी हरन भाई, अउ ये रामायण के पठन करथन। और ऐसे ओकर बाद तो हजारों राज्य भी है, हजारों राज्य है, लेकिन हमर छत्तीसगढ़ ला महतारी कहे जाथे, है ना? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ, तो चलो इसी भाव के साथ एक सुंदर सा भजन, ताली आप मन ला बजाना है, ठीक है? चंदन है मोर देश के माटी, हाँ, तीरथ बरोबर गाँव हे, इहाँ के नारी देवी जैसे, भैया मन सब राम हे, भैया मन सब राम हे। चलो एक बार ताली ऊपर, दोनों हाथ ऊपर, बोल सियावर रामचंद्र की जय। इतनी ऊर्जा के साथ ताली बजाएंगे। कैसे? वन, टू, थ्री, फोर। चंदन है मोर देश के माटी, चंदन है मोर देश के माटी, बरोबर राम हे, इहाँ के नारी देवी जैसे। जितना भी भैया मन बैठे थे मन, भैया मन सब राम हे, भैया मन सब राम हे। जय हो। सबके मन मंदिर कस पावन, हर मनखे उपकारी हे। पथरा पूजथन देवता बना के, गाय हमर महतारी हे। ना तो कोई अमीर दुखी है भाई, ना तो कोई गरीब दुखी है। दुखी है तो सिर्फ कौन? वो गौ माता। हो गया। दुखी है तो सिर्फ कौन? वो गौ माता। काबर कि आज के इंसान भाई गौ माता से प्रेम घट गए हे, अउ कामे बाढ़ गए हे पता है? कुकुर में बाढ़ गए हे। हाँ, एक जमाना रहिस जब हमर जनक भैया बतात रहिस ना, 4 बजे गैया माता जब चारा चर के आवे ना भाई साहब, त इही गांव के माता मन हा थाली सजा के दियना में ओकर आरती उतारे कि हमर गांव के लक्ष्मी माता आ गे। वही समय जब कुकुर, वाह रे कुकुर, लवारिस टाइप के घर के आगू में घूमत रहय। हाँ, लेकिन आज देख, वही गौ माता लवारिस टाइप के गांव शहर में घूमत हे भाई, अउ कुकुर, क्या किस्मत है भाई, मालकिन के गोदी में बैठ के, पक्की घर में, एसी वाले रूम में, स्पेशल एलईडी टीवी में, ये रिश्ता क्या कहलाता है देखो। सही बात है कि नहीं? अरे गाय तो गाय भाई साहब, ओकर गोबर भी काम आथे, आथे कि नहीं आए? गौरी गणेश बनाथो ना, छोटे से गोबर ले ले, छोटे से, और मस्त ऐसे रख दे, और मस्त पोनी ल पिंवरा ले भाई हल्दी में, अउ ओकर ऊपर रख दे, गौरी गणेश बन जाथे। कुकुर के गोबर कुछ काम आथे? नहीं, तुम्हर गांव में आत होही त अलग मैटर है भाई। हमर गांव नहीं आय ना भैया, हमर गांव नहीं आय वो। हाँ, नहीं आय ना कुछ काम, फिर भी आदमी अपन घर में घुसाथे भाई। बोल गौरी गणेश भगवान की जय। लेकिन गाय, वो तो माता है भाई। गौ माता बोलथे, का बोलथे पता है? कभी सुने हो ध्यान से? बोलथे, भाई, मैं धरम हों रे, मैं धरम हों, मोला बचा के रख। बोलथे, बाबू, मैं धरम हों रे, धरम हों। मैं जंगल में छोड़थों ना, मोला जंगल में कीड़ा मन मोला नोचथे, मोला चाबथे बेटा, त मोर तन कैसे लागथे, कभू सोचे हस? नहीं सोचे हस। बाबू, मोला रख ले अपन घर मा, मैं तोला दूध दूहूं रे। तोर बेटा पीही बाबू, तोर बेटा जब दूध ला पीही ना, बलवान बनही। बाबू, मोला राख ले, मैं तोला घी दूहूं रे। तोर अंधियारी जिंदगी मा उजियाला आ जाही बाबू। भाई, मैं तोला दही दूहूं, मही दूहूं, तोर लइका पीही ओला, स्वस्थ और बलवान बनही। इतना में भी अगर मोर करज नी छूटही भाई, मोर चमड़ी निकाल लेबे तेहा, चप्पल बना लेबे रे, अपन पाँव में पहन लेबे, तोर जिंदगी में कभी कांटा नहीं गड़े भाई साहब, तोर जिंदगी में कभी। ऐसे गाय बोलथे महतारी हो। फिर भी कोई बात नहीं। निवेदन ए गांव के समस्त माता बहन मन ला, गाय ला एक बचाना, वही उद्देश्य लेके हमन पांच झन यहाँ बैठे हैं। एक बार पुनः निवेदन है, गाय ला कभी दुरिहा मत करना। बोल गौ माता की जय। होत बिहनिया शंख बाजे, जय हो। होत बिहनिया शंख बाजे, गूंज उठे हरि नाम हो। इहाँ के नारी देवी जैसे, भैया मन सब राम हे, भैया मन सब राम हे। जय हो। करम ल करके भाग्य बदल ले, मेहनत बड़ कल्याणी हे। खेती करत गावत रहिथे, नानक तुलसी के बानी हे। एक बात और, जितना भी नौजवान बैठे हैं ना भाई, अगर अपन लक्ष्य में प्राप्ति करना है तो फिर अपन कर्म में विश्वास रखना पड़ही। पेपर पढ़थो ना, पेपर साइड में राशिफल लिखा रहिथे। का लिखा रहिथे? अरे कन्या राशि वालों, लाल का एक बटका लेना बाबू, उसमें एक नारियल और 5 रुपया का सिक्का रखना, अउ डूमा टोला के शीतला में इसे रख देबे अंदर में। 5 साल बाद दाई 5 लाख रुपया होके जाही। इही राशि के चक्कर में रबे भाई साहब, 5 लाख तो 5 लाख का बाबा, तोर एक ठो जड़हा बीड़ी नहीं मिले। हाँ, राशि में आखिर रखे का है भाई, राशिफल में रखे का है, सोच के देखो। राम और रावण के राशि एक, मगर कर्म अलग अलग। कृष्ण और कंस के राशि एक, मगर कर्म अलग अलग। नरेंद्र मोदी और नरेंद्र जहामुद्दीन के राशि एक, मगर कर्म अलग अलग। ताली बजा सकते थे आप लोग। देख भाई, राशिफल में कुछ रखे नहीं है, लेकिन आज के आदमी अपन कर्म में इतना व्याकुल, इतना मतलबी हो चुके हैं कि अपन माता पिता ला भी भूले बर व्याकुल हो चुके हैं। वही सब चीज ला समझाए बर गणेश भगवान एक सूत्र दे हे का, दाई ददा के सेवा म बसथे। जय हो। दाई ददा के सेवा म बसथे, इही चारों धाम हे। इहाँ के नारी देव जैसे, भैया मन सब राम हे, भैया मन सब राम हे। वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे मातरम। वंदे वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम। जय हो। वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे मातरम। वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे, वंदे मातरम, वंदे मातरम। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल लक्ष्मी माता की जय। बोल गौ माता की जय। सुमंत जी महाराज, रथ ल लहुटाए बर लगथे अउ रथ में फंदाए घोड़ा रोए बर लगथे सर। ये पशु में अतका प्रेम, पशु पक्षी में अउ प्रेम। भगवान राम जब 14 साल के बनवास निकलिस दाई, जब 14 साल के जब बनवास निकलिस ना, तो वहां के पाले हुए पशु पक्षी, वहां के नर नारी, सबके सब रोए बर लग गे, राम, हमला छोड़ के मत जा राम, ये अवधपुर ला छोड़ के मत जा राम। सबके सब रोए बर लगिस।